शर्म नाम की तो चीज ए कोन्या। लेर तीसरे दिन उड़ै झोला टेक के बैठ जा, तेरा के पड़्या है उड़ै? क्यों? घर सै मेरा, जाऊंगी। टाडा मन्या, ना सिर में केले मारूंगा, हैं? जुणसे तेरी माँ ने घाल दिए। अरे उनके लेके गया था मैं, उल्टे बांध दिए मेरे। मेरी माँ ने सही घाले हैं, बेरा है इनके घर में किमे सै तो कोनी खाण नै। तेरी माँ ना, तेरी माँ 10 रुपये मिलाई के देण जोगी कोन्या बेटे उतै। बार बार में मैं न्यू कहूँ, सिर में मारूंगा। इब्बे गेरूंगी, बांदरां ने गेर दूंगी सारा। बांदरां ने गेरेगी। खा लिए फिर के खावेगा? आगे मर ले। बेइज्जती करवाण हांडे, देखे कुकर देखण लाग रही ही। इज्जत घासी रांझी तणी हमारे। अरे तार दी इज्जत तो तन्ने। क्या मैं अरे गेले तेरी माँ, इतनी लंबी लंबी मूछ हो रही है उसकी, उस तै कह दे कटा लेगी जब मेरे तै मिलाई ना देती तै। तेरा दिमाग खराब हो रहा है, क्या बोलने लग रहा है मेरी माँ के बारे में? अरे के गलत बोल दिया? मर्दां बरगी बहन जी है। बस, बहुत हो ली है। बहुत हो ली है। चली जाएंगी ना छोड़ छाड़ के डोलिए। जिस दिन तै तेरी गेल्या ब्याह हुआ ना, उस दिन तै मेरी उल्टी गिनती शुरू हो रही है। शुक्र मना तेरा व्यर्था हो गया, ना तेरे कूण आवे थी। व्यर्था हो गया। अरे देख, अपने घर आ जा, हाँ, झोला भी मेरे ते दे रख्या है, केले भी मेरे ते दे रखे, मेरा नाम खूंटी धर दो तुम। तो लुगाइयां का झोला आदमी लेके जाया करे, ठीक है? लुगाइयां का झोला आदमी लेके जाया करे। अरे लुगाई भी हो को दे लेगी। क्यों, के कमी सै मेरे में, बता तो सही। अरे कमी ए कमी है तेरे में, तू अपनी माँ पे गई है। तो गिणा दे। तेरी माँ पे गई है तू। फिर जाऊंगी, माँ सै मेरी, तू काहे पे गया है? मेरी सासू है वा, जिस दिन तै तेरी गेल ब्याह होया है ना, मेरी उल्टी गिनती शुरू हो रही है। ओहो, तू शुक्र मना तेरा परथा हो गया ना, यो भी ना होना था। अरे एक वा, देख ले, देखण लाग रही है, नू नहीं लड़ाई हो रही है तो बीच में चली जाऊं, छड़वा दूं, कढ़वा दे मेरा जुलूस। तू इस छोरी के सिर पर ना चढ़िए ना, ना तेरी टांट में घिसड़ा मारूंगा, ध्यान रखिए। आ जा ना तो सरी, छोरी के बड़ी मेर आवे, मेरी गेल्या माथा मारण लाग रहा है, वो कोनी दिखता। हो गया था ना होश, अगले भाई भाभी घुलण लाग रहे हैं तो बीच में चली जाऊं, पर ना, अड़े खड़ी खड़ी सुणन लाग रही है। तो भाभी, थम खामखा गली में क्यों लड़ाई करण लाग रहे हो? कोई बात होगी तो घर में बैठ के सुलह कर लियो ना। ये वा चाची देखी कितनी देर होगी बात सुणन लाग रही थी। डट जा ज्ञानी, डट जा। या बात तेरा भाई ने समझा, मेरे तो समझाने की जरूरत ना है, माथा तो वो मारता आया है। कोई बात कोनी भाभी, अगर भाई की गलती होगी तो उसने भी कह दूंगी मैं, वो कौन सा बता ईद का चांद है। और तेरी गलती होगी तो मैं तेरे ते भी कहूंगी। खामखा ना थम लड़ाई करण लाग रहे हो, दुनिया ने स्वाद देण लाग रहे हो। और घर की बहू ने इतनी ना बोल्या करते, और वो भी गली में। ओहो, मन्ने तो बेरा ही ना था। बहू बोलती अच्छी ना लागे, पर छोरी बोलती अच्छी जरूर लागे सै। यही लक्षण दे रखे हैं के तेरी माँ ने? तो इसी तो मन्ने कोई बात भी ना बोली भाभी। अरे बोलण लाग रही, मेर लेण लाग रही, और के बोलेगी? मैं मेर को ना लेती, मैं नू कहूँ उसकी गलती होगी तो मैं उसने भी धमकाऊंगी। ए तू रहण दे ना, मन्ने सारा बेरा है, उसने भड़का के मन्ने निकलवाना चाहो सै, पर जाऊं मैं भी कोनी, अड़े ही रहूंगी। भाभी, तू भी किसी कमाल की बात करण लाग रही, मन्ने के मिल जाएगा? मैं क्यों चाहूंगी अपना भाई का घर उजाड़ना? तन्ने के मिल जाएगा? अरे तन्ने छोड़्या के है, नू सोच, सब किमी तो खाया बैठी है तू, और ऊपर तो यो लेला जाम देगी, फेर नाम करवाओगी के आड़े को सब किमी? भाभी, मन्ने किमे कोना चाहिए, बस थम राजी रही जाओ। तो कोना चाहिए तो निकल जा ना आड़े ते, क्यों पड़ी रहे है? अगर भाभी ठिकाना होता ना तो सांझ तै पहली चली जाती। मजबूरी में पड़ी हूँ आड़े, ये मन्ने कोई शौक कोना। भगवान ने ही खोस लिया मेरा ठिकाना, उससे ने ना देखी मेरे कानी। तू भी क्यों बोलण लाग रही है माड़ी? बोलूंगी, दाऊ बोलूंगी, और तू बुलवावे है। इस गंदे खून ने पाल के हम के राजी हाँ, मजबूरी करवाण लाग रही है सब किमी। अरे जिनका है वे ही ना राखते तो हम क्यों रखां? भाभी, अच्छा नहीं बोल सकती तो बुरा भी ना बोला, तो तेरे खातर गंदा खून होगा, पर मेरे खातर कोन्या यू। तो क्यों सुणे तू, जब मैं तो कहूं सूं चली जा बुआ। काम की ना काज की, दुश्मन अनाज की, खा खा के हाड़ा ही वो करण लाग रही। मैं तो उसे दिन कहूँ थी भाई ने, रहण दे भाई, चली जाण दे मन्ने किते, मर जाण दे, न तो वह उठते मन्ने और न अड़े सुख। मैं कौन से कुआं में पड़ूं? बंद ए कोनी होने। भाई। हाँ माँ। ये टुच्चे काम ना करे, जैसा काम करण का है ना, वो कर। नौकरी छोड़ के ना, अर घरे बिंडा ठोकी लाग गया करण ने। इनमें के तनख्वाह आवै सै, तनख्वाह ड्यूटी पे जागा जब आओगी। माँ, तन्ने भी बेरा है, मैं क्यों नौकरी पे कोनी जांदा, क्या खातर कोनी जाऊं, अर कद करूंगा नौकरी, इस चीज का तन्ने पूरा पूरा बेरा है। सारी तेरी ना चाले, इस घर में टूक जिब्बे मिले है, काम कर लिया। हाँ, तू अब लोग तो दुनिया नौकरी खातर हांडे धक्के खांदी, तू छोड़ के बैठ गया। माँ, मैं नौकरी करूँ कोन्या, सीधी बात सै। ठीक सै, जब तक वा छोरी इस घर में आओगी, जब तक मैं नौकरी करूँ ही कोन्या। वा छोरी इस घर में जामी थी, पली बड़ी हुई है इस घर में। जामी थी तो ब्याह भी दी वा, अगला घर भी आ गया उसका। ठीक सै, सारा सौदा सै, छोरा दाव कमावे सै, बढ़िया रुपये कमाण रहा। फिर ब्याह दी तो छोरी का खत्म हो जाए के पीर तै? अरे, मन्ने न्यू बता, बले क्यों है भाई छोरी खातर तू? मैं छोरी पे कोनी बलदा, ठीक सै, उसके लक्षणां पे बलूं सूं। वा लक्षण ही इसे करण लाग रही रे। भुंडा कर्म करके गई सै वा, छोरी ने किमे कहने की जरूरत ना है। माँ, भुंडा कर्म कर दी कोन्या, भुंडा कर्म करण लाग रही सै, अर तै करवाण लाग रही सै। एक तो मुंह संभाल के बोल। मैं तो मुंह संभाल के बोलूं सूं माँ, पर तै कोनी मानदी। तै तो मेरा कौन सी बात ले बैठी सै, छोटी छोटी चीज चाहिए ना, तो आ जा तमन्ना, आ जा तमन्ना, यो लेके आवांगे तमन्ना, तमन्ना किमे चीज चाहिए, आ जा बेटी ले जा। क्यों? उस खातर कमाऊं सूं मैं, मेरे बालक कोनी के माँ? के बेरा बाजार में के के चीज के कितने कितने रुपये मिले? माँ। उसने छोटी ते सुई ते लेके ने और सती ते का बेरा है। आदमी ने हर चीज का ज्ञान जा ही होया करे, न्यू कहा करे, बादाम खाए अक्ल कोनी, ठोकर खाए अक्ल आया करे। आज तो ठोकर खा के जिद्दे अक्ल आवेगी हमने भी। तो ठोकर मारूं के तेरे दो चार? मारे ले माँ। काम तो ठोकर खाण आले नहीं, लठ खाण आले करे है। अरे तने न्यू नहीं बेरा, धी बेटी का लिया दिया करा कड़ा गड़ जा, पर थारी तो रांडी रंडवे की नीति इसी सै, अक आपका सो आपका और बिगाना लोग। माँ, महीने में छह बार आवे सै, हैं? छोरी की साल 6 महीने में आया करदी, पर वा महीने में छह बार आवे है, तो के लेवा देवा करां? भेज दे तेरी बनड़ी ने महीने में छह बार। हम तो बेशरम सां, हैं? अगला के बैठाई राखां, घर बसाणा कोनी होंदा के? फिर तेरी सेवा कौन करेगा? अरे रहण दे सेवा, मन्ने देख के तो राजी कोनी, चार बल पड़े रहे उसका माथा में। माँ, देख के तन्ने सब राजी सै, पर तू खुद करवाण लाग तेरे कर्मी। देख मेरी बात सुन भाई, 100 बातां की एक बात और एक बातां की 100 बात। बता दे। छोरी तो आवेगी उरे, और मैं उस छोरी ने पूछे बिना किमे नहीं खरीदूं। तो बात सुन ले मेरी भी माँ, वो छोरी इस घर में आवेगी ना, तो मैं भी इस घर में कमाऊं कोन्या, ठीक सै, आराम ते बैठ के खाऊंगा, और ना मेरी लुगाई कमावे। तो मेरे हिसाब ते चल गाड़े। तो मैं तो को चालूं तेरे हिसाब ते माँ। तेरी ना चल सारी। मन में होगी वो काम करूंगा, ना कोनी करूं ने, बैठ के खाऊंगा आराम ते। तेरा मन में रपटे खाण की ना आवे के? मार ले, रपटे खावा से काम कर लूंगा। लगता बेशरम हो रहा तू तो। हाँ, हो रहा सूं माँ, किमे कर ले ची। के लागत थी तेरे? खुद करवाण लाग रही सारे काम। आज लुगाई अब माँ के समझ में नहीं आया करने, तो बेटा यो काम करने पड़या करे। आज इस बारी मैं करण लाग रहा सूं। मैं तड़का ही बुलाऊंगी छोरी ने। बुला ले, बुला ले, तावला कर ले। तन्ने न्यू बेरा ना परसों गई है वा, तड़का फेर फोन कर दूंगी और बुलाऊंगी और तन्ने देखूंगी मैं नाटण आले ने। और मेरी पिलसण मिले वा भी, और तेरे लिए जो बहू की टूमड़ी टामड़ी सारी दूंगी। जमाए, वो यो तो उसर संडा हो गया, ये माने कोनी मने। अगर माँ बाबू भी जिंदा होंदे ना, तो आज मन्ने क्यां चीज की जरूरत ना थी। कम से कम सुख दुख की तो पूछ लेते, धोरे बैठ के बात तो कर लेते। अरे तो वो भी काम कोना। अगर भाई ने कुछ कह दूं तो मर, भाभी ने कुछ कह दूं तो मर, किसे ने कहण जोगी कोना। किस आगे अपनी दुख बताऊं अर कित जाऊं? भगवान ने कोई भी तो सहारा ना छोड़्या। सुनीता, ले बेबे, रोटी खा ले। ना भाई, मैंने खा ली थी रोटी। वो थारे आण ते पहले बना दी थी रोटी, तो मैंने खा ली थी। बेबे, मैं तेरा भाई सूं अर तेरे भीतर लेके जाणू सूं। मेरे आगे क्यों लुकाण लाग रही सै? ले। रोटी खा लिया कर बेबे टाइम पे। न्यू रोए तो क्या हो गया? पानी लाऊं? ना भाई, मैं ना खाऊं, बस मेरा जी ना करता। रोटी खाऊं तो मेरे उल्टी लाग जाएगी। रोए तै कोए हल कोन्या होवे मेरी भाण। देख, तन्ने तेरी भाभी के सुभाव का बेरा है ना, या तो सै ए इसी, अर इसकी बातां ने मैं ना गोलता, तो बेबे तू भी दिल पे मत लिया कर। भाई, बात तो इसी कर दे है, कोई दूसरा आदमी कहवे ना तो उसकी बात बुरी ना लागे, जब कोई अपना ही कहवे ना उस बात का बुरा लागे भाई। और माँ बाप सर पे कोना, ये माँ है, बाप है, भाई है, सब कुछ तामे तो हो, थारे सिवाय मेरा कोई भी कोना। ये मैं समझ सकूं हूँ, है मने बेरा है सारी बातां का, पर मेरी बेबे या निरभाग सै। कोई बात कोनी भाई, मेरी वजह से तू लड़ाई ना करिए बस। मैं नहीं चाहती कि यो घर उजड़े, बस तम सुथरी ढाल रही जाओ, कोई बात कोनी। उसने कहण दे जो कुछ कहना है। हाँ बेबे, यह बात मैं तन्ने समझाण की कोशिश करण लाग रहा हूँ। उसने बांडण दे, वा जो बांडे। एक आदमी कह ले, अर एक सुन ले। सुनण आला बाद होया करे मेरी बेबे। अर देख, उसके भरोसे ना लेके आ रहा मैं तन्ने आड़े, अपने ऊपर लेके आ रहा हूँ। कदे भी कुछ भी ख्याल मन में आवे ना माड़ा, तो अपने भाई के ना जरूर लखा लिए। देख, न्यू देखिए, ना तो अपने माँ अर ना बाप, जो भी कुछ सै ना बेबे, यो तेरा भाई ए है। अर कदे इसी मन में ना लाइए, अर कदे माड़ी सोच जा। इतने जीऊँ हूँ ना, इतने मेरी भाण खातर खड़ा रहूंगा। कदे किसे चीज की कमी कोनी आण दूं बेबे। अर तू टूट के बैठगी तो फिर? ए मन्ने तो तन्ने ही देख के हिम्मत मिले सै। अर इब तू आड़े दुखी रहेगी ना, कल नै लोग भी के कहेंगे, अक पहले तो अपनी भाण अपने घरां बैठा ली, अर इब टूक कोन्या दिए जा रहे। ना मेरी भाई। बेबे, मेरी बेइज्जती हो जाएगी बाहर। हाथ ना जोड़ा, मैं बाहर किसे आगे कुछ ना बताती। कोई बात कोनी, आज नहीं तो काल सुधर जाओगी या इसने भी समझ में आ जाएगी अक मेरी ननद सही है। देख, पर तन्ने भी कुछ नहीं कहना है, कदे तू जाके उसके गेल्या लड़ाई करे। ना, मैं उसने समझाने की भी कोशिश करूंगा बेबे, पर मैं इसकी गारंटी कोना लेता अक हाँ या तेरे तै प्यार तै बोलेगी, पर मैं अपनी ओर तै पूरी कोशिश करूंगा मेरी बेबे। पर तू भी कोशिश करिए अपने आप ने शांत रखण की अर अपना दुख भूलण की। बेबे, यो तेरा भाई तन्ने ही देख देख जीवे है ये। ठीक है भाई, मैं कुछ ना कहूँ उसने। देखिए मेरी बेबे, थोड़ी कही अर घणी समझिए लाडो। अरे रसी खड़ी रहेगी किमे खाण पीण का बणा ले जाके। बस, चाहे मेरा किमे होंदा हो, थमने तो बस खाण पीण की पड़ी रहे सारी हाण। तो के करां? हैं? तैं बता दे। माँ का किमे करां, और किसे का किमे करां? अपनी भाण का राह काट घाल दो, गैल थारी माँ का घल जाएगा। आई बात समझ में? या भाण ए तो कोनी मानदी, इसने खरामाटी करवा रखी है। तीसरे दिन और बैठी रहे, ऊपर तो माँ है, बराबर में बुला ले हूँ। थारा बस में कोई कोन्या, सिर्फ मैं हूँ। तै घर आली सै, तेरे ऊपर तो जोर चाले है मेरा, तन्ने कह सकूँ हूँ। अच्छा। सुन सकूँ हूँ, बोल सकूँ हूँ, सारी चीज यार। रोटी बना ले, सब्जी बना ले, मेरी भाण आ री इसके खातर चाय बना दे, रिश्तेदार आ रे इनका खाणा बना दे, लत्ते धो दे, ये ना कोनी होंदा मेरे पे आराम का। आई बात समझ में? थारी भाण तो रोज आ जा है, दो दिन गई नो ही फेर आके धरी जागी, वा तो उसका तो रोज का है। देख स्याणी, ये घर ना माँ बुला ले है तो करना ही पड़े है। तेरी समझ तो कितना करूं? 5 साल ब्याह नै होए, 5 साल में वा बेरा कोना कै बार आ ली। साल में 150 चक्कर काटा है, इतने दिन कोनी होंदे जितने वा चक्कर काटा है। या तो बात है, मैंने कई बार कह ली। तागा भी पोणा होगा ना सुई में, तो भी थारी माँ उसते बूझ के पोवे है। तो के करां? इसका कोई समाधान बता देता है, वो समाधान काढ लेंगे। कोनी मानदी मेरी माँ, मेरी माँ के लिए रोला करके आया सूं मैं। हाँ, तो रोटी खानी है ना, तो थारी माँ ने जाके कहो कि टूक पो ले माँ, क्योंकि ना तो पीपां में चून रह रहा और ना डब्बियां में मसाले। जब आवे ना तो रोज थारी माँ ने भी पकवान भावे और उसने गलगच्चे भावे हैं, जो कि रोज रोज ना बने। अरे इसा न्यू कोन्या कि रईस बाप की बेटी मैं हूँ या रईस बाप थारा खातर नीरा छोड़ के जा रहा है। तो रहा कुछ किमे सारा सौदा धक्का भी दे है ना। हाँ तो बस, तो झोले भर भर भेजेगी तो नहीं बनेगी। उस बटेऊ की जात ले ले, हाई बार 10 का भी ना दे उसने विद्या में। इसी वा उस बटेऊ की जात मरवाए रख। रोवे था बटेऊ मेरा आगे। न्यू बोला साहब, ना तो मेरी भाण ना ध्यान तै रखे, ना खुद ध्यान तै रहो या। लुगाई ने बांस रख्या सै वो भुंडी ढाल। बस तो, उसने शिक्षा देनी चाहिए, बल्कि थारी माँ उसने गलत राह पे चला और या सिधेगी। और आज की रोटी अपना तो बना कोना, जाके कह दो थारी माँ ने। न्यू पार ना पड़या करे उसने तो, ठीक। तो मैं अपना घरां चली जाऊंगी, रोज रोज के तमाशे मेरे पे ना देखे। तू मन्ने छोड़ के घरां क्यों जा बावली? मन्ने कसूर करया किमे? तम भी ना कमांदे, तम थारी भाण का खर्चा तो डरते ना कमांदे। तो क्या करूं, कमा के दे दूं सारा उन्हें, हैं? वा आओगी महारानी लेके चली जाएगी, फायदा क्या है कमाण का? जिंदगी न्यू ही चली जाएगी मेरी तो सारी। ना मेरी माँ माने, ना तू मानदी। तेरे पे विश्वास था, तै भी पराई होके बैठ गई। चटनी पीस के धर दूंगी, खाई जा तो खा लियो। सब्जी सब्जी मेरे बस की कोनी, किमे कोनी रसोई में। कहना तेरा भी सच्चा, सारा सारा काम मेरी माँ ने कर रखा है, मेरी माँ ने डोब रखे हम तो, खरा माटी करवा रखी सारी सौदे की। कितने समझा ले लुगाई तो मानना कोन्या, बूढ़ी होंदी जा है पर दिमाग सरक गया जमा। वही साठी है, बुद्धि गई नाटी। वा बन रही सै। 40, 41, 42, 43, 44, 45, 46। के करे है? करूँ के सूं? रुपये मेरे धोरे रहवेंगे? के करोगे आप? क्या चाहिए आपने? अलमारी में धर दे इनने, सुनीता खातर ही है। क्यों? उस खातर क्यां तै है रे इतने रुपये? के करेगी वा? अरे काल नै बाळक चीळक होगा, रुपया की जरूरत पड़ जाएगी, इन्नै टेक दे अलमारी में। लुगाई मैं हूँ के आप सो? आपनै घणा बेरा है कि मन्नै बेरा है, उसनै क्या चीज की जरूरत सै, के चाहिए और किस टाइम पे कितनी के जरूरत सै रुपया की, ना है। अरे बाळक हो ना रह्या, ठीक है, होगा ना जब की जब देखांगे। घणी दादी मत बणे, इन पीस्यां नै जो कर लिए ना तन्नै, ये मेरे तै उल्टे दे दे। अरे टेक दे इसमें। कोन टेकती। मैं टेक दूंगा तेरे। अच्छा, इब उसकी बाबत तू मेरे पर ठावैगा? तो वा बिराणी कोन्या? मेरे नाम की तो बिराणी है, जब मेरे घर में पड़ी है तो। तो तेरे नाम की है ना, मेरे नाम की कोन्या, मेरी भाण है। अरे यो घर भी मेरा, जुणसी तू मरोड़ दिखावै है। और फिर मैं? के तू? मैं भाज के आ रही हूँ, अक मोल खरीद के ल्या रह्या है? माथा लुगाई घणा खराब है। और तेरे तो बत्ती खराब हो रहा है मेरा। तन्नै देखण लाग रहा हूँ कई दिन तै, जिस दिन तै या छोरी इस घर में आई है ना, तेरे पायां माटी नहीं पड़दी। इब इस छोरी की खराब माटी करूंगी, इसकी वजह तै तन्नै मेरे पर ठाया है ना। कदे ना करे। अरे तेरे जुणसी धरती धोती हो, वा कर लिए। फिर रोंदा मन्नै हांडिए, यो के करे तन्नै? मैं ना, मैं इस चक्कर में ना, मेरा ढूंढ ना बिगड़े, ना बिगड़े, पर तेरे लक्षण ना बिगड़ते जा हैं। असल बात तो या है, तन्नै ढूंढ बसाणा ही कोनी। तू आगे दिखा, बात करे मेरे तै। हाँ, करूंगी। तो ये पीसे दे। पीसे तो कोनी देती मैं, पीसे तो ना देऊँ री, तू देख के करूँ हूँ के ना। के, सुन मेरी बात, के करेगी? करेगी के तू? हैं? अरे जाणे के है? अरे आए गए खानदान की, हैं? बेहूदी लुगाई, तन्नै न्यू देखणा चाहिए। मेरी बात सुन ले, 2 मिनट लागेगी चक्की पिसवाता नी जेल में। क्यों कह दिया आए खानदान की? तेरी बाण सै आए गए खानदान की। कदे ना हो मेरी बाण, कदे ना हो। शुरू दिन तै सुणन लाग रहा हूँ, पर बर्दाश्त तै बाहर होती जा चीज। कह देते तो इतना बड़ा पेट न लेकर आड़े पड़ी है, नहीं अपने घर आ रहे रे। मजबूरी है उसकी, अरे मजबूरी है। मजबूरी कोनी, उसके लक्षण खराब सैं, उसका करैक्टर खराब सै, जाते हैं। करैक्टर तो तेरा खराब लागे मन्नै। खराब सै, अपने घर में हूँ, अपने धणी के साथ सुबह। तो ढंग तै रह ले। तो मैं ढंग तै ही हूँ अपनी बाण नै के, वा ढंग तै रहवै, तू ढंग तै रहवै, अपनी हद में रह, लिमिट क्रॉस करने की कोशिश ना करे। करवा दी तन्नै लिमिट क्रॉस तो मेरी, बढ़िया आली करवा दी। इब्बे तो देख्या ही के है तन्नै, इब्बे तो बेरा पाट इस तै फालतू भी है के, के मैं दिखाणा है? हाँ, जितने भी थप्पड़ मारे ना, चुन चुन के बदला लूंगी, तू देखिए। कदे ना तू, तू ना ले बदला रे। इसी कलियारी रांड तै ना मैं बिना ब्याह ठीक था। समझण नै तैयार कोनी, इसी इसी लुगाई होया करें के। इस छोरी में दुख पड़ रहा है, ज्यादा म्हारे बारणे पड़ी है। मारे, मारे, तेरे घीचे नै काट दूंगा रे। ये सब इसे की वजह तै होण लाग रहा है। अर देख करवा के कुंदण, अर कितनी आराम तै बैठी सै, जणू तन्नै किमे सुण्या ही कोनी। मिलगी शांति? पड़गी कालजा में ठंडक? अरे अपणा नै तो खा के आ रही सी, मेरा भी खा के जाओगी के? तो भाभी, बात के होगी? बात बताओगी जब नै। घर में बैठी उजाड़ में ना बैठी, बात का भी कोनी बेरा तन्नै। मन्नै तो किसी बात कही है कोना, बिना ही बात मेरे सर पर चढ़ रही है तू। क्यों झूठ बोलण लाग रही है? तन्नै तेरा भाई भड़का के नहीं भेजा? भाभी, किसी बावली बात करण लाग रहे हो, मन्नै भाई पै कोई रुपया ना मांग्या। तन्नै ना मंगवाए तो आप तो जोड़ जोड़ धरण लाग रहा है वो, तेरी औलाद खातर। म्हारै पैदा होण देगी कि ना? भाभी, मेरी के गलती है? तू हर बार मन्नै क्यों सुणाया करे? अरे तो तू ही तो करे है सब किमे, बिघन की जड़ तो तू सै, तो तन्नै ना कहूंगी तो किसनै कहूं मैं? चली क्यों ना जावै, बार बार कहण लाग रही, चली जा, मर जा, मेरे लेके चली, डूब के मर कितै भी। तो काला मुंह करा। भाभी, मैं इसतै बढ़िया मैं मर जाऊंगी, चाहे बेशक मैं चली जाऊंगी, पर घर में ना सुख शांति रहण दे। ओ जा, जा, तू जावेगी जब दे सुख शांति होगी, जब तू इस घर में रहोगी तो म्हारे घर में सुख शांति ना रहे। अगर माँ बाबू जिंदा होंदे तो भी तू न्यू ही बोलती। जे माँ बाबू जिंदा होंदे तो तू आड़े ना रहंदी, किते तेरा रोग काट देते। भाभी, ना तो मन्नै किते ब्याह करवाण की जरूरत है, मैं किते कोन जाणा चाहूँ। हाँ। सुख शांति तै इस बालक नै हो जाण दे, फिर मैं लिकड़ जाऊंगी इस घर तै बस, मैं ना रहूं बस। पागल समझ राखी है, जै यो हो गया तो तू कड़े तै जावेगी। अपणा भाई तो तन्नै काबू में कर राख्या है पूरी ढाल, शर्म तो ना आती होगी। अरे अपणा ही भाई का घर उजाड़ै है तू, किमे तो सोच। जै थोड़ी सी भी शर्म लिहाज सै ना, तो इसनै लेके अर चली जा आड़े तै। इतनी में ही समझ जाइए। कि चली जाऊं मैं, एक थाम ए हो मेरा सहारा। फिर बाद में नू कह देगी, भाभी देखिए छोटा सा जवाक सै, इसनै लेके मैं कित जाऊं। होण तै पहले ही मार दे इसनै, रांद कटेगी। भाभी, के बोलण लग रही है? सही बोलूं हूँ। तेरी मुसीबत की जड़ या ही सै। जिस दिन तै यो पेट में आया है, तेरा आदमी नै खा गया। अरे मेरा आदमी नै खाण पे तुल रहा है, इसतै बढ़िया इसनै तू खा जा। बोलती बंद होगी ना, क्योंकि सच्चाई हमेशा मुंह बंद कर दिया करे। अर तू गलत है सुनीता, जितनी जल्दी चली जावेगी ना उतना अच्छा होगा, मेरे खातर भी अर मेरे घर खातर भी। बोलण जोगी तो मैं भगवान ने ना छोड़ी, के बोल सकूं? कुछ ना कहती मैं तो, बस मैं तो या कहना चाहूँ कि मेरी वजह तै इस घर में लड़ाई ना करो। जै तू सुख शांति चाहवै है तो मैं कूणियां तक के हाथ जोड़ूं, चली जा आड़े तै। ठीक है भाभी, अगर तू न्यू चाहवै ना कि मैं इस घर तै चली जाऊं, तो बस एक बार मेरे भाई तै कुहा दे, मैं तन्नै जिंदगी में कदे भी ना दिखूं। आगी ना घूम फिर के उन्हीं बातां पे, जब तक एक आधा नै खा नहीं लेवै, इतने ना जावै तू। इसा के कसूर कर दिया मन्नै, जो बात बात पे मेरे ते सुणावै? इतनी बड़ी तो कोई बात भी कोना, पर मैं भी इस घर में पैदा हो रही हूँ, मेरा भी लागे कुछ न कुछ हो। अर मैं क्यों चाहूंगी अपना ही घर खराब करना? बेरा नी किसने भड़क बिठा राखी इसके। हेलो। हेलो तमन्ना। माँ राम राम। राम राम बेबे। ठीक सै के माँ? ए मैं तो ठीक सूं, पर घर के हालात ठीक कोनी। के बात होगी? ए के बताऊं, टिंगर नै ऊट में टीला ठा राख्या सै। ईब के कांड कर दिया, यो कोन मान्नै के? के के काम करै कोनी नी, our new कह सै बस मेरी चालैगी, तू आ जा ना एक बार। न्यू क्यूकर इसकी चालैगी, न्यू मैं मर गई, लखण कोन्या इसनै? ए तन्नै ना बेरा बेबे, लाल लत्तां आली आए पाछै भाइयां के, भाभियां के हुक्म चालण लाग जे। अर तू जे आ जाएगी ना, तो मैं कई चीज इसी तेरे आयां पाछै ल्याऊंगी। के ल्यावेगी तू? आ तो जाऊंगी वहां पर, मैं रुकूं कोनी फिर, शाम नै वापस जाऊंगी। ए शाम नै तो वापस आ चली जाइए, बटेऊ नै लेके आ जा तू खड़ी खड़ी, किमे जोड़ राख्या तेरी खातर वो दे दूंगी। अर कई चीज बाजार में तै ल्याणी है। ठीक सै तो आऊंगी, दिखां। ना, ये किमे ना कहिए, मैं आके बात कर लूंगी अपने आप पे। अच्छा, मेरे सामने बोलै, मैं उसनै किमे ना कहूं? तू माँ समझै कोनी। मेरे आयां पहले लड़ाई कर लेगी, फिर वही साई मन्नै जवाब देवेंगे। ज्यां तै कहूँ मैं आराम तै समझा दूंगी अपने आप पे। ए, मेरी तो तू ए सुणै सै। इब न्यू कह सै, जो चीज आवैगी ना घर में, वो मेरे हिसाब तै आवैगी, न्यू क्यूकर आवैगी, मैं के न्यू ए सूं। ना, मैं आप पे कर लूंगी सारी बात, हिसाब किताब अपने आप पे देख लूंगी मैं। देख ले, तू तावळ करके आ जाइए, कदे आ जाऊं, तड़कै आऊं, न्यू करे जा। माँ, तू समझ ना रही, मैं भी मेरा घर छोड़ कर ना आ सकूं, और भी एक बैठी है नागण, खा जाएगी सब क्यां नै। फिर तू उसके हाथ में क्यों दे अपने घर की ताळी, आप राख नै। तो उन्नै काढ के आ जाऊं के, आ जाण देगा यो मन्नै न्यू? ठीक सै, तू फोन काट, मैं आप आ जाऊं। एक बात सै बेबे, तेरै भी वा टींगरी छापा ही है, बेरा कोनी। ओड़ पेट बधाई बैठी है, अगल्यां के घरां जाके क्यों नहीं जामै नी? इब तो उनका वारिस हो रहा सै। जै तू मन्नै बंदूक ल्या के दे दे तो मैं इसकै गोली मार दूं। ए तू आ जा, तन्नै के बेरा के ल्या के दे दूंगी मैं। ठीक सै माँ। हाँ, देख मन्नै नू कह दी थी, मैं परसों में बुलाऊंगी फोन करके नै, अर जे तू नहीं आई तो मैं झूठी पड़ जाऊंगी। अरे तो कह दी माँ, तेरी बात सिर के ऊपर। ठीक सै तो तू आ जाइए बस। ठीक सै माँ, राम राम। राम राम। देख ले, काटेगी बहुत तावळी, काटण की तावळ करै सै। मैं कई बार बतलाऊं, मन्नै तो 2-3 दिन हो गए बात करे छोरी गेल, के बेरा क्यूकर सै। सही कहे, इनका छानी भे जाओ अर धंधा पिटे जाओ, हिसाब तै घर चालैगा इनकै। इसा हिसाब तै घर चालै, इतने डांगरां नै क्यों नहीं राखनी मेरा। आगा नै सरक लेणा पाया तो नहीं मिला। जीजी। भाभी राम राम। राम राम जी। राम राम जी। के बात, अचानक आ गए? ग्यूं सामड़ गए के थारे? किसी बात करो भाभी, ग्यूं क्यों सामड़े थे, हम तो मिलण आए हां। इसका तो रोज का काम हो रहा है जी। इसका तो जी ऐसा हो रहा है, अक 2 घंटे नहीं तो ठीक सै, तीसरे घंटे में ना घर की याद आ जा है। मतलब कै बै लेके आ लिया मैं, अर कै बै लेके आऊं? वो तो जीजा आत्मा जणा ना थारै अर ना इसकै। सासरै अर पीहर का बहुत फर्क होवै है। अर आंती हाण तन्नै 10 बार सोचणी चाहिए। अर एक बात बताऊं के, ईब तो तू गई थी, वो चून तो म्हारा खत्म हो लिया, दोबारा पिस्या ना, तू फेर आ ली। कटोरा दे के जाओगी के म्हारे हाथ में, नू बता दे। बिल्कुल आप ठीक कहण लाग रहे हो जी, मैं भी इसनै न्यू समझाऊं हूँ, पर ठीक कहण लाग रही है, मजाक करे है मेरी भाभी। मजाक ना करती, मैं सीरियस हूँ। जो तू हर बार आवे ना, 100 काम लाग जा ठंडा का टाइट में, उसकी भी पूर्ति कोन्या होती। घर घर रुपये मांग लिए हमने तेरी विदा खातर। हमने देख देख के लुक जा पड़ोसी, फेर आगे मांगण, फेर आगे होगी द्रौपदी। भाभी, किमे तो शर्म कर ले। के शर्म कर लूं? रोज आके धरी जा है, रोज ही न लिया, इनकी और जात पिटवा राखी तने। पहले 1000 रुपये मांग दिया करते, फिर 500 देण लागे, फिर 250 देण लागे, 11 रुपये देण की नौबत आगी म्हारी तो। मसाला कोन रह रहा म्हारे। आप कति सही कहो हो जी, अर मैं आपकी बात तै कति जमा सहमत सूं। इसने तो बेइज्जती मेरी और करवा रखी है, न्यू तो घर में कलेश राखे 24 घंटे, के बताऊं, आपने गऊ की हूँ, कति जीणा मौत कर रख्या है इसने मेरा अर मेरी बेबे का। अरे ना, इसने खेंच के लो जितनी ली जा थारे तै। इकी माँ लावे ना छाती के, भाभी पक्की लंका है। म्हारे तो दोनों एक से हैं जी, वा भी इसी सै अर या भी इसी सै। हमने न्यू सोची उठे जावांगे, थार पे किमे हो जाएगा। थार में मन्ने तो किमे दमबाजी ना दिखता। के दमबाजी दिखे जी, आप समझदार लागो हो, मेरी गऊ गार में। तमन्ना, रोवे क्यों है? के हो गया? म्हारी ना एक खप्पर भरनी, घर में बड़ते ही बेइज्जती कर दी माँ। क्यों? उसकी क्या हिम्मत है? हिम्मत तो तन्ने दे राखी है। हर और तो और तेरे बटेऊ के सामने बेइज्जती करी, वो घर ने जाके मन्ने निरी निरी सुनावेगा। ये तो वा क्यां खातर बोले थी रे, वा कर दी के बाहर ने, काम तो काम का हाथ ले कोन लगावा। तीसरे दिन आके बैठ जा है अड़े, म्हारा चून सामड़ गया, म्हारे ठंडा के रुपये लगाने पड़े हैं, मान सम्मान करना पड़े है, मांग मांग के ल्यावां, के मतलब है इन बातां का, के सोचेगा वो? बाप का तो ल्याई है घर, और ठंडा के रुपये। ये भी देख ले, देख ले, भड़काण लाग रही है बाहर ने खड़ी खड़ी। तू चिंता ना करे, मैं आप देख ल्यूं। तू आगी ने, तू देख, न्यू कहा करे, एक और एक दो भले हैं। देख तू, दोनों माँ बेटी जो भीतर तो आगी, तो सोड़सी मैं रहण दे ना माँ, तन्ने ही सह दे राखी है, जद वा इतनी बोलगी नहीं, उसकी क्या हिम्मत थी जो बोल जावा? ए तू डरे ना, मैं सूं ने, इतना माड़ा मन करण की जरूरत ना है, मैं आपे देख ल्यूंगी। हाँ तो समझा दे उसने, और जितनी बेइज्जती उसने मेरी करी है ना, तू उसकी करेगी। समझा दे कोनी, अच्छी ढाल समझा दूंगी। उसने कौन हक देवे है यो? अगर घर आवे मेरी छोरी की बेइज्जती करे, मेरे जमाई की बेइज्जती करे, अगर न्यू गिणावे म्हारे मसाले कोनी, म्हारे ठंडा ल्याणा पड़े, रुपये देने पड़े, म्हारे सब किमे सै। भूखे घरां की। उन्हें मैं बताऊंगी, उन्हें तो बेरा पाटेगा ना, रैपटा मारूं तो उनका घर ते ही सुनेगा खुड़का, देख तू। पाछे सुना लिए ये खुड़के तो, उन्हें जाके बटेवड़ा ने तो ल्या, नहीं और भर देगी उन्हें चाय पानी की। कोई बात ना, तू बैठ भीतर, मैं उसने ओड़े धमका गया हूँ। आज तो दर्द होण लाग रहा सवेरे का ही। भाई भी बेरा ना कित ओड़ ने गया। अर मैंने सोचो 2 दिन हो गए पोचा लगाए, आज लेप लगाए दूं। भाई, भाई, भाई संजय, भाई, कित गया? भाई, मेरे तो फोन भी कोना, अगर मैं फोन करूं तो। भाई, भगवान, तन्ने मैं कती लाचार बना दी। इतना बुरा तो ना कर रख्या था मन्ने, जो एक तकलीफ में भी मेरा परिवार मेरे साथ कोनी। एक भाई का सहारा था, वो भी ना छोड़ा भाभी ने, उसने भी दूर करने पर लाग रही। इसा मन्ने के बुरा कर दिया था भाभी? भगवान तो मेरे गैल लाग गया था, तू भी क्यां ती लाग गई? भाई, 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 कित गया रे तू? भाई, एक कट्टा और रह गया। हाय बेशरम, तेरी हिम्मत कुकर होगी मेरी छोरी की जात तारण की, और मेरे जमाई के सामने वो भी। अपनी जबान ने लगाम कोनी दे रखी। थारी हिम्मत कुकर होगी मेरे ऊपर हाथ उठाण की? मैं तो और भी मार सकूं हूँ। क्यों मार सको हो? न्यू। और लेके माँ, मन्ने कुछ कर दिया ना, फिर नू कह दियो कि बेइज्जती होगी मेरी। अच्छा, मेरी बेइज्जती जमाई कोनी होवे? पकड़ के गुद्दी अर घर का राह कर दूंगी। यो घर मेरा सै, आई समझ में? दर्द होया ना भाभी, बेइज्जती हुई तो। मेरे भी नू ही दर्द होया था, ज्यूकर तने मेरी बेइज्जती। तेरे तो दर्द ना होता, मैं तो चाहूँ तेरे दर्द हो और तू आणा जाणा बंद कर दे। मैं जीऊँ इतना न्यूए आवेगी, हाँ। और न्यूए रहेगी, आड़े तो फिर मन्ने क्यां तै ना भेजती अपणा गाम, जब मेरी माँ के फोन आवे, जित तो तेरा धंधा म्ह आग लाग जाए, जित तो तेरा काम कराण आली कोनी है। मैं तो मेरी बेटी ने गठड़ी बांध बांध द्यूं सूं, तू के ल्यावे है? उजाड़ दिया ना तो अपणा बेटा का, खाणा ने दाणे कोनी रह रे थारे। हाँ, कमांदे ने जोर आवे तेरा खसम ने। सही आवे है जोर, और मैं तो कहूँ, या जीवे ना, इतना वो कमावे भी नहीं। मेरी छोरी कानी आंगली करण की जरूरत ना है, ना दो चार रैपटे और धरूंगी मैं। अच्छा, ले जाएगी ना तो इब कती गिने, मैं भी देखूंगी कितना ले जाएगी और कड़े तै गलगच्चे खा लेगी। तेरा भरोसा कोनी। ठीक है, मेरी माँ दे देगी अपने आप पे। तेरी माँ की कड़े सरकारी पिलसण आवे है? मेरे जोगी, मेरी बेटी जोगा कमाऊं हूं मैं। और रही बात सरकारी पिलसण की, तो मन्ने मिले है 3,500 रुपये महीने के, थारे धड़ में धर दूं। के बात? या ऐसे के सै के तेरा धणी की औलाद? हम नाचे गाए के हाँ के? अब जो मेरा धणी वो नाजायज सै, 70 चक्कर थे तेरे, नू बता दे एक बार। तो के बोलण लाग रही? शर्म तो माँ, हाथ नहीं उठा देगी। ए, मेरी माँ ने किमे नहीं कह देगी। हट गया ना। मेरा करेक्टर पे आंगली उठाण तू? हाँ, मैं। फोड़ करूंगी लेके कूण में। हाथ तो लगा दी इसके। मेरे घर मेरा वो है जो घर में काम करेगा। गाड़ी भर के आओगी और खाल तार लेगी तेरी भी और तेरी औलाद की भी। वो तो कह रहा किसकी खाल उतरेगी, बस इतना समझ ले, मेरी जमाई बेटी जे आवे तो चुप रहेगी बस। हाँ। तेरे बेटी जमाई मेरी ठोकर पे है, और आए तो लात लागेगी, अपनी तरफ तो नहीं है इब। हाँ, तो मार के दिखा, मार के दिखा ने। मार दी ना, जीभ की लात भतेरी हो है, पहले तक के मारे जा है। ना, तेरे बरगी 70 भौंके सै। 70 क्यों भौंके है? एक ने थारे तै दिन में तारे दिखा दिए। इबे मैं जीऊं सूं। अरे यो घर ना मेरे नाम सै। यो घर बेशक तेरे नाम हो बेटा, तेरा है, मेरे भी यो। खेत सै वो भी मेरे नाम सै। मेरा सही है मजदूर, कमाओगे तो दिहाड़ी मिलेगी, और नहीं अपना गारा की गाड़ी बना और भाई ने खिलाओ। बुढ़ापा पिलसण ले है, फौज में तो रिटायरमेंट ना आ रही तू और तेरा धणी। बालक खिलाओ की करे बात। सर पर धर के नाच ले उन किल्ल्यां ने। जिस लुगाई की इज्जत पीहर में ना होंदी ना, उसका किल्ल्यां का कोई मोल ना होता। बेशरम, शर्म ना लिहाज ना, दोनों माँ बेटी उघाड़ी किते की। सुन ली बहन की तो, अपने घर आए जाण में फायदा है। चल संजय, आड़े किमे फायदा नहीं। राम राम साहब। हो रही है भाई, राम राम। खड़ चाले, के बात है? घरां जाऊँ अपने। घरां जा? हाँ, देर कोनी होई, घरां कुकर क्यों जाओ हो? 5-7 दिन रुक के फिर जाइयो आराम तै, के दिक्कत होगी? बस भाई, थारा घर तमने मुबारक, थारे घर में जो चाल रहा है ना, यो म्हारी तो समझ तै सै बाहर। साहब, थमने नू भी बेरा होगा, यो चलानिया कौन सै इस घर ने? बेरा है? अरे तमन्ना। बेरा है रिश्तेदार, पागल कोन्या मैं, पागल बना रख्या था तेरी भाण ने, पर इब मैं स्याणा हो गया, मन्ने बेरा पट गया अक भाण की कितनी कदर हो है अर कितनी करनी चाहिए। ज्यूकर तेरी माँ करे है ना तेरी भाण की कदर, उतनी मन्ने कोनी करी। इब बेरा पट्या आड़े आए पाछे। थमने तो बेरा तो पट गया, हमने बेरा भी कोन्या। मेरी माँ ने नू कोनी बेरा, छोरा कुकर राख्या करे अर बहू कुकर राख्या करे। बस मेरी माँ ने बेरा है कि बस तेरी छोरी बढ़िया रहनी चाहिए, छोरी की इज्जत होनी चाहिए, छोरी खातर किमे नहीं होना चाहिए। बस दूसरे की छोरी तै मतलब कोनी ना। एक बात बताऊं आत्मा की तने? बताओ। अपना घर बसाण खातर क्यूकरे करके या तेरी भाण राजी रह ले, मन्ने वह काम भी करे हैं जिनसे मन्ने ना करने चाहिए। हाथ इस आगे जोड़े, पाँ इसके पकड़े, अरे मखा क्यूकरे बसा ले, बसा ले। उस मेरी भाण की के गलती है? राम ने उस पर दुख गेर दिया और वह मेरी शरण ले रही है, इसमें के बुराई है? लेकिन इसके ना तेरी बेबे के आंख्यां में सुहाई नहीं वा। साहब, मन्ने तो बेरा पाट रहा सै, मेरी भाण सै, भाण का भाई ने बेरा पाओ है कि भाण किसी सै, किसे मथन की सै। पर एक बात बता दूं, ये जो संस्कार सै ना उसमें, वो सारे मेरी माँ के सै। मेरी माँ के जो संस्कार है ना, उसका मैं बोलना है। बिल्कुल। ना थारी भाण की इज्जत कर दी, ना आपकी भाभी की इज्जत कर दी वा, किसी की इज्जत करना ना जाण दी वा। सही कह रिश्तेदार, वो कहा करे ना, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। ये माँ के लक्षण तो बेटी में माड़े मोटे आवेंगे। अर एक बात और है, वो तो मैं मिल रहा था इसने, तो क्या ना कहेगा नशा करता। हर एक बात ने सोचू समझू हूँ। अर आड़ै ससुराड़ में कै बा लिया, मैं झोला ठा के तीसरे दिन आया करेंगे बटेऊ न्यू को, हैं? साहब, हम तो बेरा सै, बेइज्जती भी हो सै, सारे काम हो है। म्हारे घर आले कह दें खुद, के बात बटेऊ नै खाण दाण किमे कोनी के। सब किमे है, पर न्यू, अरे क्यूकर राजी रह रहा है, इसका मथन ठीक हो जा। साहब, मैं तो हाथ जोड़ के थारे ते एक बात कहूँ, क्यूकरे घर सुधारा जा नै तो सुधार ल्यो। अब मेरा भी उजड़न काम है सै, क्यों या जागी, जांदी मेरा घर भी उजड़ जाएगा। क्यों मैं घरां कोनी रुकूं फिर, या चली गई तो। रिश्तेदार, तेरा घर तू संभालेगा अर मेरा मैं संभालूंगा। थोड़ा सा टाइम आण दे, फिर देखेंगे क्यूकर भी होगी। इतना तू देख ना, मैं जाऊँ। ठीक सै साहब, बटेऊ की कोई गलती कोन्या, गलती तो म्हारे की सै। सुनीता, सुनीता, ए, ए सुनीता, ए लाडो, सुनीता। सुनीता, सुनीता, बेबे ठीक सै? बैठी हो? आए, के हो गया बेबे? कोड बरगी पड़ी है तू आड़ै। भाई, मैं बेने सवेरे 7 बजे पोछा मारूं थी। टाइम के हो गया? टाइम तो 3:30 हो रहे हैं, तू 7 बजे की आड़ै न्यू पड़ी है। हाँ भाई। चुप हो जा बेबे। ए, मेरी अक्ल पे पत्थर पड़ गए थे, मैं उस रांड ने लेके चाल गया उनके घर। हाँ। तू मन्ने तावळा मेडिकल में ले चल, मेरा घणा दर्द हो रहा भाई। हाँ बेबे, चल, चल, चल लाडो, आराम तै चल। ले मेरे कंधे पे चल बेबे। रोवै ना, रोवै ना। बेबे, ए सुनीता। भाई, कुछ भी ना रहा। दुखां का पहाड़ टूट गया बेबे। इब ती तो ओए सदमा कोनी लिकड़्या था भीतर तै, ऊपर तै परमात्मा ने इसा कर दिया। मैं तो न्यू सोचूं थी, चल मैं इस बालक के साथ अपनी जिंदगी काट लूंगी, पर मन्ने के बेरा कि भगवान मेरे धोरै या खुशी भी ना छोड़े, या खुशी भी खोस लेगा। बेबे, परमात्मा के फैसले पे कदे आंगली नहीं ठाणी चाहिए। तो भाई, मन्ने के बुरा कर दिया? भगवान मेरे पाछे क्यों लाग रहा है? बेबे, मैंने सुनी है, अक वो जो करे है, वो अच्छे खातर करे है। के बेरा बेबे, इसके पीछे भी कुछ अच्छा होना लिखा हो। इब तो कोई उम्मीद ही कोना कि मेरा अच्छा होगा। पहले तो नू था कि चल बालक है, इसका सहारा जी ल्यूं। इब तो कोई जीण की वजह भी तो कोना भाई, मेरा कुछ कोना। जाण है बेबे मन्ने इन बातां की, पर ये बात मैं तेरे तै न्यू कहण लाग रहा हूँ, अक लाडो, तेरा मन ना टूटे, तू बैठी दिखे जा हमने। अर तेरे भी किमे हो गया तो बेबे, फिर के रह जाएगा ये? बेशरम आदमी, उड़ै एकली ने छोड़ के आ गया, शर्म कोनी आई? आई थी। बाण का कारण आया था के भाग्या? बड़ा एज पट। खून न पी जाऊंगा। माणस अर जब माणस की बीच हो ना, एक लफ्ज मत काढ दिए। आंगली नीचे करके बात कर। सवाल ही तो पूछा है, अपना आदमी तै ना पूछूंगी तो किससे पूछूंगी? थप्पड़ क्यां मारे तने? थप्पड़ न्यू मारा है, जो इस ढूंढ में हो रहा तने बेरा भी सै के? होगी राजी? बेरा है सब किमे, अक या बर्बाद छोड़ देगी करके। तू पागल है के? हो गया, या खुद बर्बाद होगी। जो दिन रात माला रट्या करती ना, अक या मनहूस है, इसने नाश कर दिया। के मत नाश इसका परमात्मा ने कर दिया था, अर रह खया आज हो गया। कोना रहा बालक इस दुनिया में। बालक ना रहा? के हो गया इसके बालक के? खागी के उसने भी? तने देखी है के दुनिया में कोई भी माँ अपनी औलाद ना खांती? ए बेशरम लुगाई, तेरे मुंह में कीड़े क्यों नहीं पड़े या बात बोलती है ना? अरे डाण भी कोना खांती रे। हरामजादी, तने जमा भी लाज कोना आई के? अरे तू मन्ने लुगाई ए कोना लागती। अरे खप्पर भरणी, किमे तो शरमा ले है। मैं क्यों शर्माऊं? शर्मावे या, जो अपना आदमी ने खा गेरी, बालक ने भी खागी। डट जाए, थोड़ी होले बोल, मैं बताऊंगा तने। जिन पायां आई है ना, इन पायां उल्टी हो ले। क्यों? क्योंकि मैं तन्ने राखूं कोन्या, और इस घर में तेरी कोई जगह कोन्या, तन्ने नाश कर दिया। जब तक तलाक ना होंदा, इतने मैं अड़े ही रहूंगी, कित्ते कोनी जाऊं। तलाक? मैं कोन्या दूं तलाक, अर ना तन्ने मैं राखूं, तेरा वो हाल करूंगा, खा ना कुत्ते खीर, उड़ै सड़ा दूंगा, बूढ़ी कर दूंगा, आड़ै बड़न कोनी दूं अर ना तलाक दूं। तो कोन्या जांदी मैं आड़े तै, आड़े ही रहूंगी। अच्छा। हाँ। तू तो बड़ी दाऊद की साली पाकी मेरे ऊपर, हैं? फेर तो तू रहेगी इस घर में, जुकर तेरा जी करेगा, न्यू करेगी। ये मेरी मर्जी चालेगी। मिनट तै पहले आड़े तै गोली हो, ना मन्नै दूसरा तरीका भी आवै है। कौन सा तरीका? जो तरीका अपनाणा है वो अपनी भाण पै अपना, मेरे पै नहीं। यो तरीका, अरे यो तरीका, दिमाग खराब। यो तरीका। जागी। पागल हो लिया के? जागी कोन जा, बस न्यू बता दे। जागी। तेरी इतनी मैं सहता रहा ना, इतना तन्नै दूनी दूनी हरकत करी है। पर मेरी बात सुन कान खोल के, ना मन्नै तू चाहिए, ना तेरा प्यार। लेके जा। आगे नै हो ले। तेरा भी जुलूस निकलवा के मानूंगी मैं। तेरे बस जो बोलना वो कर लिए। तेरे वर्गी बहुत देखी मन्नै। भाई, मन्नै कदे ना सोच्या था कि अपणे घर में इतना बड़ा ड्रामा हो जाएगा, वो भी सिर्फ मेरी वजह तै होया। ना बेबे। मेरी वजह तै अपना घर क्यों खराब करण लग रहा भाई? अपने आप नै मत कोसै मेरी भाण, अपने आप नै मत कोसै। भाई, मेरा तो एक जी है, कितने भी चाहे बेशक भीख मांग के अपना पेट भर लूंगी, अपना घर बसा ले भाई। कौन सा घर बेबे, अपनी किस्मत में यो सब लिख्या था, हो गया। कुंडा जी दे लिकड़ जा सै। माँ। तमन्ना, ये के बात होगी? यो के लाग रहा है? हैं? सब किमे बर्बाद हो गया माँ। क्यों? उसनै मैं धक्के मार के घर तै बाहर निकाल दी। उसकी क्या हिम्मत है, घर तै बाहर निकाल दी? खूब बेइज्जती करी है माँ, खूब थप्पड़ मारे हैं। अरे तो क्या खातर है? उस भाण की वजह तै होया है। बालक उसका खराब होया है, उसके लखणां तै खराब होया है। दोष मन्नै देवे है, तेरी वजह तै होया है। मैं के थी उड़ै? तो तेरा क्या कसूर है उसमें? करम तो उसके फुट्टे पड़े थे, वो तो वो छाती घला रहे हो तम। भाई तो मैं कहूँ, मेरा कोई कसूर भी कोनी, फिर भी धक्के मार के निकाली हूँ। हाँ, धक्के मार के काढ दे न्यूए, ये तो वो ही रहेगा फिर। कोर्ट में कोनी घसीट दूंगी 1 मिनट में। सारी देही दुखै है माँ, खूब पिटी हूँ, देखिए। तू चिंता ना करे, सब मारी, मारी। रहण दे, तेरे करोड़े करम सै, ये निशान सब है। हाँ। दर्द होया? माँ नै मेरे चार पांच मारे जब मेरे दर्द कोनी होया? क्यों, मैं तो लोह की हूँ कोना? मेरे के दर्द होवे? लोह नै कितना ए पिटे जाओ तो अपनी आकृति बदले जागा। क्यों? ईब के घाट घालूंगी फिर मैं। छोरी की मेर नहीं लिया करे। और छोरी का गंडासा मारूं के? तमने न्यू कोन दिखदी के छोरी का मार पीट के भेज दी? फिर मार पीट के भेजी है तो ठीक करे अगला नै, पर न्यू तो पूछ ले क्यों भेजी है, क्या खातर भेजी है, क्या करया था इसने? इसने के गोली मार दी उनके? पूछ तो ले। किमे कोनी करया इसने। अरे पूछ तो ले, माँ न्यू करण ला रहा। हाँ तो मन्ने किमे ना करे भाई, हम दोनों आड़ै आ गए थे, पीछे तो उसका बालक मर गया, इसमें मेरी क्या गलती है? गलती थारी कोनी के? हैं? तू उरै मुंह उठा के चल ली, क्या गलत चाली? किसने बुलाई थी तै उरै? ओ भाई, इतना ऊंचा बोलने की जरूरत ना है। माँ। अपना घर आई सै या। अगले का बालक मर गया, उठा पड़ा, अब वो बेहोश पड़ी थी, इससे पूछ। और जिस टाइम में इसने उसकी देखभाल करनी चाहिए थी ना, मुंह उठा के उरा जाया करती। उरे के बता सोना खुदन लाग रहा था। अगली इसने उसकी देखभाल करनी थी, वो विधवा ननद थी इसकी, इसने तो शर्म ना आई? थम के चाहो या उरे नहीं आवे? नहीं आवे। या तो उरे ही रहेगी। घर मेरा सै उरे, और मैं जीऊं हूँ। घर। ए, इसा मरोड़ था। आज नहीं। छोड़ मायने पहले तो। क्या उसको? मैं करूँगा मेरी माँ तै बात, ठीक है? तै कहंदी तू भुंडी लागे ले, बहू ने घर तै काढ दी माँ, पर बेटा काढ दे तो अच्छा रहेगा। हाँ, इसका सिखाड़ा बोला तू। सही बोलने लाग रहा हूँ भाई मैं। माँ, इसने यदि घर में राखेगी तो तै भी घर तै बाहर ना जागी, न्यू देख लिए। क्यों जागी घर तै बाहर? घर मेरा है। तो भाई नू तो देख मेरे में बन के रही है, नू क्यूकर निकाले है तू? तेरे में तेरे कर्मा की वजह से बन रही है, तने कर्म इसे करा के है, तेरी माँ के संस्कार इसे थे। क्यों माँ ना उरे ये काम करे, और तू जाके करण लागी। तू तो बहुत बोल भाई। माँ सही बोलण आ रहा हूँ, तन्ने या ढंग तै नहीं राखी, इसने आपके ननद ढंग तै नहीं राखी। तो तू क्या चाहवे, या उरे नहीं आवे? माँ, मैं कोन चाहंदा। या भी तो नुई चाहवे थी कि इसकी ननद उत नहीं रहे, उसका बालक मर जा, वा भी मर जा, या चाहवे थी वो अच्छा। अरे या एक बालक ना मार के आ रही आज, ठीक से, इसकी वजह से बालक मरया हो, और अगले ने घर तक काढ दी फोन करके भाई मेरे। और जो थमने करया ना, वो इसने करया। बात सुनो, करूं तो मेरी बेटी मेरे धोरे रहेगी, लिकड़ना तो तम लिकड़ो जाओ। वो रहा। जमीन तेरे तनु कहा कर दे ना, तेरा नाम से, वो तेरा नाम कर तो सही। बाबू मेरा नाम करके जा रहा है, ठीक से, सारी चीज मेरा नाम कर राखी से अगले ने। न्यू क्यूकर? लिकड़ना। मन्नै को बेरा नू कुकर सै, काकर सै। मैं बता दूंगी। लिकड़ना है, तै लिकड़ेगी। याद करो। इसने राखेगी दीदी। बाबू मरे पाछे कोर्ट में ले गए थे थमने। तो बाबू मरते जमीन थारा नाम आई थी अर थमने के कही थी, "बेटा, सब किमे तेरा सै, चाल मैं साइन कर आऊंगी।" या भी साइन करके आई थी अर थम भी साइन करके आए थे। तन्ने मतलब इतना बड़ा धोखा मेरे हाँ, धोखा कोई ना करया हमने। तन्ने राजी रखण खातर हमेशा वे कहंदे आए, माँ तेरी जमीन है, तू राख, कोई दिक्कत कोनी, कोई दिक्कत कोनी। पर तन्ने हमेशा करामाटी करी, इसकी भी करी अर इसकी करवाई खुद अपने हाथी तन्ने। यो पड़्या रास्ता माँ, जाणा हो तो जा, अर ये राखेगी तो जागी, ना तो उरे रह, तेरा घर सै। इब ती चौधर कर दिया, उस तरह कर ले, कोई दिक्कत कोन्या। घर में रोला इसे छोरी खातर सै, या घर बसा लेगी ढंग तै। इसके अच्छे संस्कार होंदे तो नणद का बालक अड्डा पाछे माफी मांगतो। छोरी ने एकली ना छोड़ूं मैं। यो रास्ता ला दो, चल। माँ, आ कनो। ना छोड़ा छोरी ने एकली। हैं? वा किसे की छोरी कोनी थी। तुम्हारी ये शर्म हो रही। आ ना दी दोबारा उल्टी माँ। बेटी, कड़े जावांगे इब, मन्ने के बेरा न्यू धोखे तै जमीन अपना नाम करवा लेंगे और यो दिन देखना पड़ेगा। मन्ने तो बेरा ही ना था। कहवे तो सही है, किते न किते गलती अपनी ही रही है। अर पहला तो नू कहा करते, भगवान अगला जन्म में भुगतान करवावेगा, पर इब इसा कोनी होंदा। इब तो जो कुछ होवे है, इस जन्म में हो ले है। सही कहे बेटी, सारी गलती मेरी है। मैं ना अच्छी माँ बन पाई, ना अच्छी सासू, अर ना तन्ने अच्छी शिक्षा दे पाई। इब कित्ते दो पैरां ने जगह कोनी, कित्ते इसी दुरानी जिठानी ना मेरी तो। माँ। जिसने मैं अपना कह सकूं, तन्ने कड़े लेके जाऊंगी। बेटी, अपने पैरां पे अपने आप पे कुहाड़ी मार ली। के करां इब? जे तू अपनी नणद ने सुथरी ढाल राख लेंदी, तो तेरा भी घर बस्या बसाया रह जे। रह जाता माँ। अर जब ब्याह बाद में मैं अपने पीहर में अपनी चौधर ना राखती, तो भी सब किमी सही रह जाता। कम से कम जब पति निकाल दे तो अपने भाई के घरां तो आके बड़ जाती। पर मेरी अक्ल खराब होगी बेटी, मैं इतना से कांदी जिब्बे तो तू उड़ै जाके चौधर कर दी। मेरी गलती सारी, तू मन्ने मार दे बेटी। इब तो किमे कोनी हो सकता, सब किमे ऊपर आला के भरोसे है। देखो क्यूकर जिंदगी पार होवेगी, आगे कदम तो कोनी बढ़ते पर माँ वापस भी कोनी जा सकते। कोनी बढ़न दे बेटी, तू न्यू कर, तू अपना बठीए तै माफी मांग ले जाके बेटी। कोनी बढ़न दे माँ, उसकी भाण का बेटा मरया है, जो भी था बेटा या बेटी, उसकी आस मरी है माँ। किते न किते मेरी वजह ते हुआ है यो सब किमी। इब उल्टी ना जा सकूं माँ। चाल उरा ते, किमे फायदा ना है रोण का। बेटी। अर माँ ना, तू भी के करेगी मेरी गैल जाके? तो मैं आड़े तेरी तो कोई गलती भी कोन्या। तू अपना बहू बेटा तै माफी मांग ले, गलती सारी मेरी है, मैं आप पे भुगत लूंगी, सजा मन्ने आप पे मिल जाएगी। जाओगी बेटी तू? तमन्ना, ए बेटी, तू मन्ने एकली ना छोड़ के जावे, कड़े जाओगी बेटी? हे भगवान, देख ल्यो, बहू बेटे के दगा करण आली सासू का यो हाल हो है। हर जगह मन्ने गलती करी है, न्यू कहा करे के भगवान की लाठी दिखे ना, उसमें आवाज भी कोनी होंदी, पर पड़े ना, जब इसी पड़े है कि आदमी अपनी सुध बुध खो बैठे है। वो एक काम मेरे गेल हो रहा आज, बेटी का भी घर उजाड़ दिया और बेटा बहू की नजरां में भी गिर गई। बेटी का घर माँ चलावे है, माँ जे अच्छी शिक्षा दे तो बेटी अपना घर ने स्वर्ग बना दे। अर जे माँ 24 घंटे उस बेटी के न्यू ओरणी लाई रखे कि तू अपने घर में न्यू करिए, तू अपने घर में न्यू करिए, तो वा बेटी अपना घर खुद उजाड़ दे है। अपनी बेटी ने शिक्षा देओ, हम पाळां हां, पढ़ावां हां, लिखावां हां, न्यू सोचां हां बेटी अपने पैरां पर खड़ी हो जा, तो उसने इतनी शिक्षा भी देनी चाहिए कि बेटी अगला घर जाके तेरे बाप का, तेरे भाई का, तेरे पीहर आल्यां का नाम रोशन करिए, नहीं तो कोर्ट में केस जांदे देर ना लागे। इसा काम ना करो, बेटी ने अच्छी शिक्षा देओ मेरी का तो उजड़ गया, पर किसी और का ना उजड़े। या हमारी छोटी सी स्टोरी थी, यो प्रयास था। स्टोरी ने लाइक, शेयर, कमेंट कर दियो और बता दियो कि हमारा प्रयास अच्छा रहा या बुरा। आप लोगों की सपोर्ट की ज़रूरत रहेगी, आपका आशीर्वाद बना रहेगा। राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।